हाँ जी अम्मा, तुहरे करा पूछत हों मैं ह। मैं कहत हों, मैं जब आए रहें त तू कतका नियम कायदे कानून मोला बतावा, अउ नियम कायदे कानून म रखत रहे हा। फेर जब से छोटे वाली आए हे, सब नियम कायदे कानून ला तू भुला गया। ना तो कोई लिहाज ससुर के, ना जेठ के, मतलब लिहाज नाम के कुछु वर्डे नहीं रह गे मोला अइसे लगत हे घर म। हाँ, सिर म तो पल्ला नाम के चीजेच नहीं हे, चीजेच नहीं हे, मतलब कि पल्ला एकदम निरपल्ला हो गए हे। एला आए अभी ना 4 महीना नहीं होए, फेर बंटवारा बर एकदम एक पैर म खड़ा हे, एक पैर म। हाँ, अभी कर दहा त रेडी हे बंटवारा होए बर। एला ना 56 ठन बीमारी हे अम्मा, 56 ठन बीमारी हे। लेवा तो कभू गोड़ पिराथे, कभू मुड़ पिराथे, कभू कान पिराथे, कभू पेट पिराथे, मतलब पूरा हॉस्पिटल आ गए हे तो अम्मा। हाँ, हम कभू बीमार नहीं होएन, बीमार भी होएन त तू दवाई खवा खवा के हमर करा काम ले हा। एकर करा कइसे नहीं चलत हे तुहर बस, कइसे नहीं चलत हे एकर करा बस? हाँ, कोन करही सब काम ला? मैं करही, हाँ? फेर काय कहत हे, मैं बिहनहा के खाना नहीं बनाओं। काबर नहीं बनाए, मैं सब समझ गए हों। मोर लइका मन हे ना, त टिफिन एला बनाए परही कहके। हे सूरज भगवान, हे सूरज देवता, एकर दू दू ठन लइका दे देवय। हाँ, फिर कइसे नहीं बनाही तेहू ल देखे महूँ। हाँ, मैं काय बर बनाहा फिर ओ समय? महूँ नहीं बनाहा। हाँ, मैं नहीं बनात रहें अम्मा, झूठ झन बोलिहा, झूठ झन बोलिहा। देवर बर बनात रहें कि नहीं? 5 बजे उठ के ठंडा पानी नहात रहें, तहाँ देवर बर टिफिन बनात रहें। ए अभी 4 दिन के आए हे, कहथे बिहनिया नहीं बनाहा, संझा के बनाहा। का मतलब होथे? मतलब बिहनिया के तो मतलब मोर लइका मन जाथे स्कूल त टिफिन बनाए परही, नहीं, यही मतलब होथे, हैं? बाबूजी, मैं काय काय काम करे हों, हैं? तुहू देखे हो, हा? ओ समय तो नहीं सोचे बाबूजी, जब गहना ले जात रहा, त मैं बड़े हों कहके, ओ समय तो मतलब मोर बर कम ले गए, एकर बर ज्यादा लेके गए हे। ओ समय तुहला नहीं समझ आइस कि मैं बड़े हों घर के बहू कहके। काम बुता बर, जिम्मेदारी बर तू कहत हा कि मैं बड़े हों कहके, हाँ? त सब जिम्मेदारी मोला समझे परही। अइसे नहीं चलही बाबूजी, बिल्कुल नहीं चलय। हाँ। अम्मा, मैं तुला एक बात अउ बतात हूँ, सुबह से शाम तक बस वो फोन, एक एक बात, एक एक बात रिकॉर्डिंग चलत हे मइके म। का मतलब हे, का मतलब हे? मैं कभू करे हूँ अम्मा? झूठ झन बोलिहा, बिल्कुल झन झूठ बोलिहा। एक घा मैं फोन नहीं करे हूँ अपन मइके ला। बता, ए पूरा एक एक रिपोर्टिंग करत हे, एक एक रिपोर्टिंग करत हे सुबह से शाम तक। त काय काम करही हे? रिपोर्टिंग एक में बिजी रथे हे। हाँ हो, फेर अम्मा, मैं जब से आए हूँ तब से मर्यादा में रहे हूँ, मर्यादा के पालन करे हूँ, तुमन के सास ससुर के सेवा करे हूँ, हाँ, निश्छल मन से सेवा करे हूँ। करे हूँ कि नहीं करे? झूठ झन बोलिहा अम्मा, हाँ, झूठ बोलिहा तो देख लेहा फिर तू। हाँ, भगवान सूरज देवता बैठे हे, है ना? हाँ, खैर, हम जे करे हन, हमर भगवान देखत हे, हमर भगवान देखत हे, हमर भगवान हमला फल दिही। अउ जे नहीं करत हे, तेहू ला फल दिही, तेहू ला फल दिही। देख, देवरानी हस, देवरानी बन के रह, हाँ? जेठानी बने के कोशिश झन कर, है ना? हाँ, जेठानी बने के कोशिश करबे ना, तो मुँहे मुँह थुथर दहा तोला। हाँ, भाई अम्मा, मैं जात हूँ, ए आगे तक जा, एकरे करा गोठिया अब तक।